सभी भाई बहन, गुरु वंदना, ब्रह्म स्तुति, मंगलाचरण उच्चारण करोला। राम, राम, राम। सतगुरु जन दरियाव सही। गुरुदेव हमारा। राम राम सुमराय कर पतित को पार उतारा। राम राम सुमरण दिया, दिया भगति और आठ पैर विसरो मती, यूं के गुरु दरिया। आठ पैर विसरो मती, यूं के गुरु दरिया। नमो राम परब्रह्म जी। सदगुरु संत आदा। जन दरिया वंदन करे, पल पल बारंबार। दरिया सतगुरु भेटिया, जां दिन जन्म सना। सरवण शब्द सुनाय के मस्तक दीना हाथ। सरवण शब्द सुनाई के मस्तक दीना। शरणो सतगुरु लाल रो मुख हृदय हरीना। नित प्रति संगत साधु की जीवत मुगत सुखराम। नित प्रति संगत साधु की जीवत मुगत सुखराम। दरिया नाम निर्मला पूर्ण ब्रह्म अगाध। कया सुणिया सुख न लहे, सुमरिया पावे स्वाद। कया सुणिया सुगन लहे, सुमरिया पावे स्वाद। पीवता नाम रस जुगो जुग जीवता, नाम रस पिए सोई जीवे। काल व्यापे नहीं अमर होएगा, आदि अंत सदा वो जीवे। संत जन अमर है, उण नाम पर कोई चित देवे। दास पलटू के सुधे ज्ञान की छाछ क्यों लेवे। दास पलटू के सुधारस छोड़ कर, भय अज्ञान री छाछ क्यों लेवे। ए पी ले प्याला ओ मतवाला, पी ले प्याला ओ मत, पी ले प्याला ओ मतवाला, पी ले प्याला ओ। प्याला नाम अमीरस का रे, प्याला नाम अमीर, प्याला नाम अमीरस का रे, प्याला नाम अमीर। पी ले प्याला ओ मतवाला, पी ले प्याला, पी ले प्याला ओ मतवाला, पी ले प्याला। बजाओ। ए पाप पुन भुगतण को आयो, पाप पुन भुगतण को, पाप पुन भुगतण को आयो, पाप पुन भुगतण। कौन तेरा और तू किसका रे, कौन तेरा और तू, कौन तेरा और तू किसका रे, कौन तेरा और। जो दम जाए नाम गुण गाओ, जो दम जाए नाम, जो दम जाए नाम गुण गाओ, जो दम जाए नाम। धन जोबन सब सपनन निसका, धन जोबन सपनन निसका, धन जोबन सपन है निसका, धन जोबन सपन है निसका। पी ले प्याला ओ मतवाला, पी ले प्याला, पी ले प्याला ओ मतवाला, पी ले, बोलो। प्याला नाम अमीरस का वे, प्याला नाम अमीर, प्याला नाम अमीरस का वे, प्याला नाम अमीर। मतवाला पी ले प्याला। ए बालपण खेलण में खोयो, बालपण खेलण में खोयो, बालपण खेलण। तरुण भयो नारी चसकावे, तरुण भयो नारी, तरुण भयो नारी चसकावे, तरुण भयो नारी। बिरधपणे तन कांपण लागो, बिरधपणे तन कांप, बिरधपणे तन कांपण लागो, बिरधपणे तन। खाट पड़ा करे ससकावे, खाट पड़ा करे, खाट पड़ा करे ससकावे, खाट पड़ा करे। पी ले प्याला ओ मतवाला, पी ले प्याला, पी ले प्याला ओ मतवाला, पी ले प्याला। प्याला नाम अमीरस का वे, प्याला नाम अमीर, प्याला नाम अमीरस का वे, प्याला नाम। पी ले प्याला ओ मतवाला, पी ले प्याला। ए मिर्गा की नाभि बसे किस्तूरी, मिर्गा की नाभि बसे, मिर्गा की नाभि बसे किस्तूरी, मिर्गा की नाभि बसे। कैसे पशु का, कैसे भरम मिटे पशु का वे, कैसे भरम, बोलो। ए बिन सतगुरु इतना दुख पावो, बिन सतगुरु इतना, बजाओ। बिन सतगुरु इतना दुख पावो, बिन सतगुरु। जैसे भटके मरा मिर्गा रे, जैसे भटके मरा, जैसे भटके मरा मिर्गा वे, जैसे भटके मरा। पी ले प्याला ओ मतवाला, पी ले प्याला ओ। प्याला नाम अमीरस का वे, प्याला नाम, पी ले प्याला ओ मतवाला, पी ले प्याला। ए लख 84 से उबरिया जावो, लख 84 से उबरिया, लख 84 से उबरिया जावो, लख 84 से। छोड़ो माया का संगा रे, छोड़ो माया का संग, छोड़ो माया का संगा रे, छोड़ो माया। केवे कबीर सुणो भाई संतो, केवे कबीर सुणो, केवे कबीर सुणो भाई संता, केवे कबीर सुणो। नखचकपुर भया विष का वे, नखचकपुर भया विष, नखक्षत्रपुर भया विस्तारे, नखक्षत्रपुर भया। पी ले प्याला ओ मतवाला, पी ले प्याला। प्याला नाम अमी रस गावे, प्याला नाम अमी। पी ले प्याला ओ मतवाला, पी ले प्याला। राम गुरुदेव जी महाराज की, श्री दरियाव जी महाराज की, श्री किशनदास जी महाराज की, स्वामी दादू दयाल महाराज की, सदगुरु कबीर सायब की, दाता श्री गुलाबदास जी महाराज की, सरल सर्व संत महात्मा, सत्य सनातन धर्म की। राम। सभी भाई बहन संकोच नहीं करो, सभी प्रेम से बोलो राम। घट घट वासी, सर्व निवासी श्री रमतीत राम जी महाराज के चरणों में दंडवत प्रणाम करते हुए अनंत अनंत भूत भविष्य वर्तमान सभी महात्माओं के चरणों में दंडवत प्रणाम करते हुए ने सभी विराजे हुए संत वृंद, धर्म अनुरागी, संत स्नेही, प्रिय सत्संगी, गुरुमुखी, राम स्नेही भाइयों, माता और बहनों, राम जी महाराज की कृपा से, गुरुदेव की मेहर और दया से, आप हम सब भाई बहनों के पुण्य के प्रताप से 2 मास के लिए चातुर्मास सत्संग ज्ञान गंगा में गोता लगाने का बड़ा सुंदर अवसर मिला है। आप हमेशा सत्संग में, संतों के सानिध्य में वाणी वचन श्रवण करते हो, अपना जीवन सफल बना रहे हो, सार्थक बना रहे हो, आप बड़भागी हो। मनुष्य जीवन का सार ही सत्संग है और आप लोग सत्संग सेवा सुमरण में निशदिन प्रतिदिन आप लोग लाभ प्राप्त कर रहे हो। सत्संग से, भजन से, सुमरण से शांति मिलती है, आराम मिलता है, विश्राम मिलता है। अपना जीव का सुधार होता है, जीव परमात्मा की तरफ, परम पद की तरफ गति करता है। बाकी संसार में जलन ही जलन है, फिकर ही फिकर है, चिंता ही चिंता है, टेंशन ही टेंशन है, रोना ही रोना है, दुख ही दुख है, अशांति अशांति है। सत्संग में, सुमरण में, सेवा में, परोपकार में, भजन में ही आनंद है, मौज है, शांति है, आराम है, विश्राम है। संतों की वाणी मतवाली है, इससे संतों की वाणी अमृत से भरी है। संतों की वाणी बड़ी रसीली है, निराली है, अमृत का काम करती है, शांति देती है, सुख देती है, जीव को मुक्त करती है। संतों की वाणी कैसी है? मुर्दा को जीवित करने वाली है। संतों की वाणी में बड़ा पावर है, बड़ी शक्ति है महाराज। संतों की वाणी कैसी है? जैसे वर्षा का पानी। जंगल में पेड़ पौधे मुरझा जाए, सूख जाए, कुमला जाए, तार तालाब, नदी, गढ़े सब सूख जाए, सब जीव जंतु पशु पक्षी जल के लिए त्राहि त्राहि करे, दुखी हो जावे, उदास हो जावे। आप हम लोगों को भी जब जल बरसता नहीं है, बरसात नहीं होती, तो आप लोग हम भी कैसे उदास होते हैं, किसान लोग कैसे उदास होते हैं। भाई, अब बरसात नहीं हुई, पता नहीं फसल होगी कि नहीं होगी, इतो महंगो बीज जमीन रे मांयने पटकियो हां, इतो महंगो बीज बोयो, बरसात नहीं री तो कांई बात रही है, देवाळो निकल जाई, कर्जो रह जाई, घाटो लाग जाई, बरसात नहीं री तो आपां लोग भी चिंता करां, उदास करां, संतां ऊं केवां, भगवान ने केवां कि हमके कांई बात है, बरसात नहीं री। बरसात थोड़ी मोड़ी रह जावे तो भी लोग कई आंगलियां उठावणे लाग जा, कई लोग केवणे लाग जा के, हैं? संतां कने आवे, बाबजी बरसात ही कोनी, चौमासो रे रियो है, सत्संग रे री है, बरसात कोनी। अब हैं, संत तो भाई आ ई प्रार्थना कर सके, संत तो आ ई दुआ कर सके, आ ई फरियाद कर सके भाई कि भगवान राम जी भली करी, परमात्मा देई, चिंता मत करो। हैं? बरसात रही, धीरज रखो। संत तो संतपणो बंधावे, धैर्य बंधावे, हिम्मत बंधावे। संतां री बाणी कांई करे? हिम्मत बंधावे, मुर्दा ने जिंदा करे, सुतोड़ा ने जगावे कि नेछो राखो, धीरज राखो, धैर्य राखो, घबराओ नहीं। हैं? सब राम जी भली करी। आप लोग ही उदास रह जाओ, बरसात नहीं रे जणे जंगल रा जीव जंतु, पशु पक्षी, गाय भैंस है, बे बेचारा जीव कितना, जल नहीं मिले, चारो नहीं मिले, भूसो नहीं मिले, तो वांणी कांई हालत रही, कांई दशा रही। इण वास्ते बरसा होवे तो नई कूपळां फूट आवे, नया पत्ता लागे, नई डालियां लागे, नई टहनियां लागे, वृक्ष हरो भरो रेवे, घास उगे, चारो उगे, जल ही जल हो जावे खेतां में, कांकड़ में, जंगल में, नदियां बेवण लागे पहाड़ माथे, हैं, चारो उगे, जमीन माथे चारो उगे तो सब जीव जंतु, हैं, आनंद करे, मौज करे महाराज, हैं। ऐसे ही संतां री बाणी बरसे, आ बरसे बाणी तो अपणा सूखा हुआ, अपणा उदास, अपणा दुखी हृदय ने भी, दिल ने भी वो कोमल कर दे, हरो भरो कर दे, शांति देवे। दादू दयाल जी महाराज के शिष्य हुए बकनाथ दास जी महाराज। कांई केवे बकनाथ दास जी महाराज? बकना बाणी बरसणी, बरसे गैर गंभीर। बकना बाणी बरसणी, बरसे गैर गंभीर। सूखा रा हरिया करे गुरबाणी रा नीर। सूखा रा हरिया करे गुरबाणी रा नीर। बोलो राम जी महाराज। दादू दयाल जी महाराज के शिष्य हुए बकनाथ दास जी महाराज। वो कहते हैं, हमारी गुरुवाणी कैसी है? बकना बाणी बरसनी, बरसे गैर गंभीर, सूखा रा हरिया करे गुरुबाणी का नीर। ऐसी है हमारी गुरुवाणी, सूखे हुए को भी हरा कर देती है, दुखी को भी सुखी कर देती है, अशांत को भी शांत करती है, रोता हुआ को भी हंसा देती है। बोलो राम। मुर्दा को जिंदा करती है महाराज। ऐसी है हमारी गुरुवाणी। जिन्होंने इस वाणी का आसरा लिया है, जिन्होंने गुरु महाराज की, संतों की वाणी सुनी है, उनके जीवन में मतवालापन आया है, नशा आया है नाम का। जिन्होंने सदगुरु की शरण जाके, संतों के सानिध्य में जाके सत्संग किया है, भजन में लगे, साधना में लगे, उनके जीवन में नशा आया है महाराज, मतवालापन आया है। जिन्होंने नाम लिया है, उनको जीवन में ऐसा मतवालापन आया है। जिन्होंने नाम का प्याला पिया, भक्ति का प्याला पिया, प्रेम का प्याला पिया, सत्संग का प्याला पिया, वो कहते हैं, पी ले प्याला ओ मतवाला, प्याला नाम अमी रस का। हाँ? ये नाम का सुमरण करना ही प्रेम का प्याला पीना है। जो भजन करते हैं, हम सत्संग सुनते हैं, ये हम रात दिन क्या करें? प्याला पी रहे हैं। इसको पियोगे तो नशा आएगा महाराज, नशा आएगा। जैसे जैसे साधक साधना शुरू करता है, भजन करता है, भजन में बैठता है आसन लगाकर, तो सांसों सांस सुमरण करते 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 उनके जीवन में मस्ती आती है, मतवालापन आता है, अंदर से उदासी आती है, वैराग आता है, विरह आता है, एक बड़ी शूरवीरता आती है महाराज, अंदर से मतवालापन आता है। पी ले प्याला ओ मतवाला। जो प्याला पी लेते हैं नाम का, सत्संग का, उनको जगत की लोक लाज नहीं रहती महाराज, जगत की शंका नहीं रहती, जगत का भय नहीं रहता, जगत का डर नहीं रहता है। वो सदा निर्भय होके अपनी मस्ती में गुजरण कर, मस्ती में रहते हैं। मीरा जी का प्रसंग आता है। मीरा जी मतवाली भई, जब गुरु रविदास जी के द्वारा नाम का प्रमोद मिला, भजन की दीक्षा ली, मीरा भजन सुमरण में लगी, तो मीरा के जीवन में नशा आया, मतवालापन आया, प्रेम की जागृति हुई, भक्ति की जागृति हुई, विरह वैराग की जागृति हुई। कभी मीरा नाचती है, कभी मीरा गाती है, कभी रोती है, आंसू बहाती है। तो मीरा की देराणियां जेठाणियां मीरा को कहने लगी है, मीरा, तुमको शर्म नहीं आती है, तुमको लाज नहीं आती है? मीरा ने पूछ लिया, किससे शर्म करना, किससे लाज करना? बोले, इन जगत के लोगों से तुझे लाज नहीं आती, शर्म नहीं आती? तू नाचती है, गाती है, कभी रोती है, कभी, हैं? तुम्हें शर्म नहीं आती? मीरा कहती है, तुमको शर्म नहीं आती है क्या? अपने देराणियां जेठाणियों को कहने लगी, तुमको शर्म नहीं आती है? तो देराणियां जेठाणियां कहने लगी कि म्हाने शर्म क्यों आवे मीरा? शर्म तो थने आवणी चाहिए। तू नाचे कूदे गलियां रे मांयने, लोगां रे पीछे गावे, रोवे, नाचे, थने शर्म आवणी, म्हाने क्यों शर्म आवे? बोले, तुमको शर्म नहीं आती है? तुम अपने आवास में जाती हो, महल में जाती हो, तो बड़े बुजुर्ग लोगों के वहां फोटो लगे हुए हैं, तस्वीरें लगी हुई है, उनको देख के तुमको लाज नहीं होती, संकोच नहीं होती? तुम क्यों नहीं उनके सामने घूंघट निकालती हो? देराणियां जेठाणियां कहने लगी, मीरा, तस्वीरां रे फोटोआं रे आगे कांई लाज संकोच करनो, बाणे आगे कांई घूंघट निकालनो, बे तो सब तस्वीरां फोटो नकली है, बे तो कागद री है, लकड़ी री बणियोड़ी है, बे तो खाली चित्र है, बाणे आगे कांई लाज शर्म करनो, कांई आगे बाणे, हैं, घूंघट काढनो। मीरा जी के, ज्यों आपरी दृष्टि में वे तस्वीरां, वे फोटो नकली है ना, कागद री और लकड़ी री, ज्यों बाणे आगे थे घूंघट नी निकालो, थाणी नजर में, थाणी दृष्टि में बे नकली है, यूं म्हारी दृष्टि में ओ सारो संसार नकली है। सब नकली फोटो है। आपां देखता देखता किता फोटो फाटगा। ये सब फोटो ही तो है, ये सब तस्वीरां ही तो है। बोलो राम। जिता भी आपां लोग बैठा हैं, सब लोगां री अलग-अलग चेहरा, अलग-अलग शकल है, सबारा अलग-अलग मुंडा, अलग-अलग लोगां रो रूप, अलग-अलग सबारो शरीर है, कांई है, अलग-अलग तस्वीरां है। ये सब नकली तस्वीरां है। ये सब कितनी फाटी आपणा देखता देखता आपणा, हैं? बचपन हूँ आपां देख रिया, कितनी तस्वीरां फाटी है और कितनी फाटती जा रही और कितनी आगे फाटी महाराज। हैं? तो मीरा के आणु कांई संकोच नहीं करनो, क्योंकि मीरा प्रेम को प्यालो पियो है, भक्ति को प्यालो पियो। पी ले प्याला ओ मतवाला, प्याला नाम अमी रस का। ये अमृत का प्याला है, इनमें अमी रस भरा है, इनका नशा निराला है। भजन का भी एक नशा होता है महाराज, सत्संग का भी नशा होता है, सुनने का भी नशा होता है, बोलने का भी नशा होता है। बोलो राम। हैं? साधना करने का भी नशा होता है। धीरे धीरे ये नशा चढ़ता है, सत्संग करते करते, भजन करते करते ये नशा चढ़ता है। जैसे शराबी शराब पीता है तो एकांत में जाके बैठ के पीता है, और एकांत में बैठ के जाके छिप के पीता है महाराज। जब वो शराब पीना शुरू करता है तो सबके सामने चौड़े में नहीं पीता है। जब उनको होश रहता है, जब तक वो शराब का नशा नहीं किया, तब तक सबके बीच में रहता है, उनके सबके लोगों के भय से, संकोच से, लाज से नहीं पीता है महाराज। अब जब वो एकांत में जाके, वो छिप के कोने में बैठ के कहीं कमरे में पीता है, और पीते पीते फिर एक जाम, दो जाम पिया, फिर धीरे धीरे पीते पीते उनको नशा आता है महाराज, मतवालापन आता है उनको, अंदर से नशा चढ़ता है, फिर वो होश खो बैठता है, बेहोश हो जाता है, अपनी मस्ती में डूब जाता है। फिर वो कहता है, बकता है, हमको कुछ परवाह नहीं, हमको कुछ चिंता नहीं। कैसा बोलता है फिर, हैं? ऐसे ही ये फिर वो खुले चौड़े मैदान में आ जाता है और आके फिर बोलता, हमको कुछ परवाह नहीं, हमको कोई चिंता नहीं। दादू दयाल जी महाराज की वाणी में आता है, दादू दयाल जी महाराज अपनी संत मंडली के साथ एक रास्ते से जा रहे थे, तो जाते जाते देखा कि एक सड़क के किनारे एक शराबी पड़ा है गंदा नाला के अंदर। बोलो राम। अठीने उन्ने बाका मत फाड़ो, बोलो राम। अठीने देखो, बोलो राम। समय बहुत महंगो है, समय बड़ो कीमती है, शब्द बड़ा कीमती है संतां रा। बोलो राम। और समय चले गयो तो फिर नी आवे। और सत्संग मानसरोवर है, आप सब हम हंस हां, और संतां री बाणी, वचन है नी, ये मोती है महाराज। हंस मोती रो चून करे महाराज, वो मानसरोवर है सत्संग। इन वास्ते समय कीमती है, सत्संग कीमती है महाराज। दादू दयाल जी महाराज ने शराबी को देखा, शराबी पड़ा है, कहता है कुछ परवाह नहीं, कुछ चिंता नहीं। पास में गए दादू जी महाराज उस शराबी के, तो कोई लोग खड़े थे दूर से, उन्होंने कहा, महाराज, इसके पास मत जाओ, ये शराब में पिया हुआ है, ये नशा में है, बेहोश है, इनको अभी होश नहीं है, चेतो नहीं है, इनके पास मत जाओ, आपको गाली बकेगा, आपको कटु वचन बोलेगा, आपका अपमान करेगा, पास मत जाओ। दादू दयाल जी ने उनकी बात नहीं सुनी और पास में जाके देखते हैं आंखों से, क्या मस्ती है, कुछ परवाह। एक गंदा नाला में पड़ा है, उनको बास नहीं आ रही, दुर्गंध नहीं आ रही है, बड़ी मस्ती से पड़ा है। तो दादू दयाल जी महाराज कहते हैं, आंगणिये कलाळ मतवाळा रस मांय, आंगणिये कलाळ मतवाळा रस मांय, दादू देखिया नैण भरे ताके मन दुविधा नाय, दादू देखिया नैण भरे ताके मन दुविधा नाय। बोलो राम जी महाराज। आंगणिये एक कलाळ मतवाळा रस मांय, दादू देखिया नैण भरे ताके मन दुविधा नाय। बड़ा मतवाळा मस्ती से पड़ा है गंदा नाला में, कुछ परवाह नहीं। दादू जी महाराज कहते, एक तुच्छ नशा किया है शराब का, उनको इतनी मौज है, इतनी मस्ती है कि कुछ कहता है, कुछ परवाह नहीं, कुछ चिंता नहीं। मैं भजन करने के लिए निकला हूँ, परमात्मा से मिलने निकला हूँ, और अभी तक मेरे जीवन में ऐसा नशा नहीं आया, ऐसा मतवालापन नहीं आया, ऐसी अभी तक मस्ती नहीं आई। दादू दयाल जी महाराज उसको देख के आगे चले गए। फिर विचार करने लगे, अभी तक हमारे जीवन में वो मतवाला नहीं आया। भाई बहनों, धीरे धीरे सत्संग सुनते हैं सुनते, भजन करते करते, साधना करते करते एक दिन वो वैराग आता है, विरह व्याकुलता प्रकट होती है, सुरा तन आता है, वो मस्ती आती है, नशा आता है महाराज धीरे धीरे। संत महाराज पहले भजन में बहुत छके, नशा लिया इन्होंने, बड़ा भक्ति का, साधना का नशा लिया। फिर वो सतलोक तक, अमर लोक का अनुभव किया, समाधि में गए, बड़े छके प्रेम से नशे में, नाम के नशे में, सत्संग के नशे में। फिर वो छके और फिर बके महाराज, बके वही उनको अनुभव वाणी कहते हैं महाराज, अनुभव वाणी। ये हमारी संत वाणी क्या है? अनुभव वाणी है। अनुभव वाणी संत दास, ये है मदवा की गाज। अनुभव वाणी संत दास, ये है मदवा की गाज। छकिया बके प्रेम से, नहीं किसी की लाज। छकिया बके प्रेम से, नहीं किसी की लाज। बोलो राम जी महाराज। नशे में, भजन में, साधना में, वैराग में छके महाराज, फिर बाद में बके हैं महाराज। उनको अनुभव वाणी कहते हैं। ये गुरु वाणी है ना, संत वाणी, ये अनुभव वाणी है महाराज। अंदर से प्रकट हुई महाराज, अंदर से प्रकट हुई। इसलिए महाराज, पी ले प्याला ओ मतवाला, प्याला है नाम अमीरस का। अभी हमारे पास समय है, पी लो। समय चला गया तो फिर अंत में पश्चाताप होगा। भजन का, सत्संग का कोई समय नहीं होता महाराज। जब सत्संग करो, जब भजन करो, वही समय है। लोग मकान बनाते हैं तो मुहूर्त निकालते हैं, लोग कोई शुभ कार्य करते तो मुहूर्त निकालते हैं, बड़े बड़े लोग राम कथा करते हैं, कोई भागवत कथा करते हैं, उनके लिए बड़े मुहूर्त निकालते हैं, लेकिन हमारी गुरुवाणी के लिए, सत्संग के लिए कोई मुहूर्त नहीं है महाराज। बोलो राम। कभी भी सुनो, कभी भी बोलो, सदा उनका 24 घंटा ब्रह्म मुहूर्त है महाराज। गुरुवाणी का कोई मुहूर्त नहीं। मुहूर्त का इंतजार करेंगे, समय चली जाएगी, फिर अंत में रोएंगे, पश्चाताप करेंगे महाराज। सुमरण की वेळियां कैसी, क्या भागण की बार, जब चेते सुखराम के तभी लेवो संभाल। सुमरण की कोई समय नहीं होती, कोई वेळियां नहीं होती महाराज। शत्रु कोई घेर ले, फिर किसी ज्योतिष को बुलावे, पंडित को बुलावे, मुहूर्त निकाले। अरे उतने में मुहूर्त निकालेंगे, पंडित ज्योतिष को बुलाएंगे, उतने में शत्रु मार देगा। जिधर से मौका मिले, जिधर से, उधर से भाग जाओ, यही तो अच्छा मुहूर्त है महाराज। हैं? जब चेते सुखराम के तभी लेवो संभाल। हैं? और भजन करते करते, हैं, मस्ती आती महाराज, एक मतवालापन आता है। दिन भर हम बातां करते हैं, दिन भर हम जगत से व्यवहार करते, लेन देन करते हैं, कितने हम चित्र देखते, कितने फोटो देखते, कितने लोगों को आंखों से देखते, कितने कानों से दिन भर शब्द सुनते हैं, कितना हम जीभ्या से स्वाद लेते हैं, कितना हम चलते हैं, उनसे हमारा शरीर हिल जाता है, उससे हमारी इंद्रियां हिल जाती है, उससे हमारे अंदर चंचलता आती है महाराज। शरीर में, मन में चंचलता आती, इंद्रियों में चंचलता प्रकट होती, और चंचल इंद्रिय से, हिले हुए इंद्रियों से, शरीर से भजन जो होता उसका रस नहीं बनता महाराज। बोलो राम। नहीं बनता महाराज, हैं? वो मन कैसा होता है? ओ मन बहु बकवाद से वायु भूत हो जाय, दादू बहु न बोलिए सहजे रहिए समाय। बहुत बोलने से, बहुत सुनने से मन कैसा होता? वायु भूत की तरह। जैसे अपन मारवाड़ी में बतूळियो केवां आपां, कठी कांकड़ रे मांयने, तावड़ा रे मांयने बतूळियो आवे नी, बतूळियो आवे जण कितो घूमतो आवे, धूड़ो उछाळतो आवे बतूळियो। और आवे जण पछे झाड़ रे मांयने, केरड़ा मांयने, हैं, रूखड़ा रे मांयने वो बतूळियो निकले, वो बतूळियो आगे निकल जावे तो भी लारे वो रूखड़ो हिलतो ही रेवे, लारे वो झाड़ हिलतो ही रेवे, केरड़ा रो, बोरड़ी रो, हैं। कई बार आपां आंख्यों देखां, अनुभव करां, खेती बाड़ी रे मांयने काम करां जण बतूळियो आवे जण देखां ही हां। बतूळियो आवे जण कितो बेगो आवे, कितो फास्ट आवे, और वो निकल जावे, बाद में भी वो रूखड़ो हिलतो रेवे लारे। ऐसो ही ज्यादा देखणा सूं, ज्यादा बोलणा सूं, ज्यादा जगत रो व्यवहार करणा सूं मन, इंद्रियां, अपनो शरीर हिल जावे, चंचल हो जावे, तो इणूं रस नी बणे, आनंद नी आवे महाराज। जब रात्रि में आपां सो जावां जायने और सवेरे उठां ब्रह्म मुहूर्त में, सवेरे प्रभात में, अमृत बेला में उठां, तो इंद्रियां शांत रेवे, शरीर शांत रेवे, मन शांत रेवे। वा गति वा कैसी है दशा? मुरली मोजा भजन की ढलती मांझल रात, मुरली मोजा भजन की ढलती मांझल रात, सहसो सहस गुणा फळे उगतड़े परभात, सहसो सहस गुणा फळे उगतड़े परभात। श्री सतगुरु जी महाराज। जब हम रात्रि में सो जाते हैं, विश्राम करते हैं, हमारी इंद्रियां, मन शांत हो जाते हैं और सवेरे उठते हैं तो एकदम मन ताजा होता, शांत रहती है, शरीर शांत रहता। उस समय अगर आंख बंद करके भजन में बैठो, राम राम में, तो जल्दी भजन में मन लगता है, भजन में सिद्धि मिलती है महाराज, फल मिलता है। उसका फल क्या है? शांति मिलती है महाराज। सुबह अपन शांति का अनुभव करते हैं। दिन भर हम अशांत रहते हैं और रात्रि में सोते हैं और सवेरे उठते तो शांति का अनुभव करते हैं। इसीलिए महापुरुष कहते, भजन करो, सुमरण करो, समय की इंतजार मत करो। पाप पुण्य भुगतण को आयो, कौन तेरा और तू किसका। जीव संसार में आया है, पाप पुण्य को भोगने के लिए आया है। देखो, पाप करता है तो पाप कर्म के द्वारा सूक्ष्म शरीर लेके जीव नरक में जाता है, नरक भोगता है, दुख भोगता है। और पुण्य करता है जीव तो पुण्य को लेके सूक्ष्म शरीर धारण करके जीव स्वर्ग में जाता है और वहां स्वर्ग के सुख भोगता है, स्वर्ग के पुण्य भोगता है महाराज। ये शरीर पाप और पुण्य से बना है, दोनों की मिश्रित से बनता है शरीर महाराज। खाली पाप से भी शरीर नहीं बनता, खाली पुण्य से भी शरीर नहीं बनता है। ये शरीर हाड मांस का जो शरीर बना है, मल मूत्र का, ये शरीर पाप और पुण्य की दोनों मिश्रित से बना है, दोनों को मिलाकर बना है महाराज। बोलो राम। इसलिए पाप पुण्य भुगतण को आया, कौन तेरा और तू किसका। हम पाप और पुण्य भोगने के लिए आए हैं। जिनके शरीर में पाप की मात्रा ज्यादा है, उनके शरीर रोगी होता है, बीमार होता है, कमजोर होता है, कुरूप होता है, पतला होता है और बड़ा दुखी है, बड़ा अशांत रहता है, हैं? और जिनके शरीर में पुण्य की मात्रा ज्यादा है, वो गोरा होता है, मोटा होता, तगड़ा होता महाराज, और उनके शरीर निरोग होता, हष्ट पुष्ट होता है, और ज्यादा पुण्य से उनको सुख भी मिलता है महाराज, और ज्यादा पाप है शरीर में तो गरीबी मिलती है महाराज। उनको कई बार भोजन टाइम में नहीं मिले, कई बार रुपया पैसा री कमी पड़ जावे, गरीबी है महाराज घर में, घर की पूर्ति नहीं होवे, घर को भी खर्चो नहीं निकले। और पुण्य है तो घर को भी सुख संपत्ति भी है, शरीर भी स्वस्थ है, सब बात रो आनंद ही आनंद होवे महाराज। इसलिए पाप पुण्य भुगतण को आया, कौन तेरा और तू किसका। कौन है हमारा, हैं? विचार करो, हमारा कौन है संसार में? कोई है कोई अपना? बोलो राम। जिन माता पिता को, घर परिवार वालों को अपना समझते, कोई अपना नहीं है महाराज, ये सब पराये हैं। बोलो राम। जब आए थे तो कोई साथ नहीं आया और जाएंगे तो कोई साथ नहीं जाएगा, सब यहीं मिले, यहीं बिछड़ जाएंगे महाराज। इसलिए जीव एक एक करके आता है, एक एक करके जाता है महाराज। कोई साथ में नहीं आया, कोई साथ में नहीं जाएगा। बोलो राम। इसलिए महापुरुष कहते हैं, जब प्रसंग आता है शास्त्रों में, जिस समय भगवान कृष्ण अपनी अवतार लीला पूरी करके वापस गोधाम जाने लगे, तो उद्धव जी महाराज ने कहा कि भगवान, मैं भी आपके साथ चलना चाहता हूँ। तो भगवान कृष्ण ने कहा, क्यों उद्धव, साथ क्यों चलते हो? क्या तुम हमारे साथ आए थे जो साथ चलोगे? नहीं तो तुम हमारे साथ आए हो, नहीं हमारे साथ जा सकते हो। हम अकेले आए हैं और अकेले ही जाएंगे। एक एक करके आता है, एक एक करके जाता है। इसलिए कहते, कौन तेरा और तू किसका। जो दम जाए नाम गुण गाओ, धन जोबन सब सपनन का। हैं? जो दम जा रहा, जो सांस जा रहा है, उन सांस में राम राम करो, यही है। और माया जो धन संपत्ति है, वो सब सपने का है। इसलिए सदगुरु कबीर साहब ने गाया है। पलक है हरिण का सपना, समझ मन कोई नहीं अपना। पलक है हरिण का सपना, समझ मन कोई नहीं अपना, समझ मन कोई नहीं अपना। कठिन है लोभ की धारा, कठिन है मोह की धारा, गुआ सब जाई संसारा, गुआ सब जाई संसारा। पलक है हरिण का सपना, समझ मन कोई नहीं अपना। पलक है हरिण का सपना, समझ मन। पत्ता जैसे डाल से टूटा, घड़ा ज्यों नीर रा फूटा। पत्ता जैसे डाल से टूटा, घड़ा ज्यों नीर का फूटा, घड़ा ज्यों नीर का फूटा। ऐसे नर जाई जिंदगानी, ऐसे नर जाई जिंदगानी, सवेरे चेत अभिमानी, ओ अब तो चेत अभिमानी खलक है, रैण का सपना समझ मन कोई नहीं अपना। खलक है रैण का सपना समझ मन कोई नहीं अपना। कठिन है लोभ की धारा, कठिन है लोभ की धारा, हुआ सब जाई संसारा, हुआ सब जाई सारा। खलक है रैण का सपना समझ मन कोई नहीं अपना। खलक है रैण का सपना। भूलो मत देख तन गोरा, जगत में जीवना थोड़ा। भूलो मत देख तन गोरा, जगत में जीवना थोड़ा, जगत में जीवना थोड़ा। तजो मद लोभ चतुराई, तजो मद लोभ चतुराई, निसंग होई रेवो जग माई, निसंग होई रेवो जग माई। खलक है रैण का सपना समझ मन कोई नहीं अपना। खलक है रैण का सपना समझ मन कोई नहीं। कठिन है लोभ की धारा, कठिन है लोभ री धारा, हुआ सब जाई संसारा, हुआ सब जाई संसारा। खलक है रैण का सपना समझ मन कोई नहीं अपना। खलक है रैण का सपना समझ मन। सजन परिवार सुत दारा, एक दिन होएगा न्यारा। सजन परिवार सुत दारा, एक दिन होएगा न्यारा, एक दिन होएगा न्यारा। निकल जद प्राण जावेगा, निकल जब प्राण जावेगा, कोई नहीं काम आवेगा, कोई नहीं काम आवेगा। खलक है रैण का सपना समझ मन कोई नहीं अपना। खलक है रैण का सपना। बोलो। कठिन है लोभ की धारा, कठिन है लोभ की धारा, हुआ सब जाई संसारा, हुआ सब जाई संसारा। खलक है रैण का सपना समझ मन कोई नहीं अपना। खलक है रैण का सपना समझ मन। अमर मत जान ई देया, लगा सत नाम से नेया। अमर मत जान ई देया, लगा सत नाम से नेया, लगा सत नाम से नेया। कठे जमे जाल री फांसी, कठे जमे जाल की फांसी, केवे कबीर अविनाशी, केवे कबीर अविनाशी। अलख है रैण का सपना, समझ मन कोई नहीं अपना। अलख है रैण का सपना, समझ मन कोई नहीं अपना। कठिन है लोभ की धारा, कठिन है लोभ की धारा, हुआ सब जाई संसारा, हुआ सब जाई संसारा। अलख है रैण का सपना, समझ मन कोई नहीं अपना। राम गुरुदेव जी महाराज। संसार को संतों ने, महापुरुषों ने सुपना बताया है। खलक है रैण का सपना, समझ मन कोई नहीं अपना। हमारी गुरुवाणी में दो प्रकार का सुपना बताया है। बोलो राम। एक रात्रि का नींद का सुपना होता है, एक जागृति का दिन का सुपना होता है। रात्रि का सुपना कैसा है? हम रात जो भी दिन भर हम देखते हैं, सुनते हैं, बोलते हैं, उसका आभास रात्रि में सुपना में भासता है महाराज। जो भी संसार देखा है, सुना है, खाया है, पिया है, भोगा है, उनका सारा देह, उनका सारा असर रात्रि के सुपने में प्रतीत होता है महाराज। बोलो राम। ये संसार जो दिखाई दे रहा है, यही सुपना, यही कल्पना बन के रात्रि में सुपना में सब कल्पित प्रतीत होता है, मालूम होता है। सुपना में वस्तु दिखाई देती है, खाना पीना दिखाई देता है, लोग दिखाई देते हैं, पद पदार्थ दिखाई देते हैं, लेकिन वो सुपना होता है, सुपना का ही खाना पीना होता है, वो सच्चा नहीं होता महाराज। जो जागृत में हम खाते पीते हैं, सुनते बोलते, जो पद पदार्थ देखते हैं, ये स्थूल जगत है। ये पद पदार्थ वास्तविक है, दिखाई देता है और है, लेकिन सुपना में केवल प्रतीत होता है, भासता, लेकिन सुपना की वस्तु सच्ची नहीं होती महाराज। बोलो राम। और वो सुपना घंटा, 2 घंटे का, 4 घंटे का होता महाराज। वो सपना कब टूटता है? नींद का सुपना, रात्रि का सुपना, जब आंख खुलती है सवेरे, तो वो सपना टूट जाता है महाराज। फिर सुपने का थोड़ी देर प्रतीत होता, याद होता, फिर भूल जाते महाराज। बोलो राम। और जिंदगी का सुपना है 10 साल, 20 साल, 40, 50 साल, ज्यादा से ज्यादा 100 साल का सुपना है। और ये सपना कब मिटता है? आंख बंद हुई, प्राण छूटिया और ये सपना मिट जाता है महाराज। बोलो राम। प्राण छूटा, आंख बंद हुई और ये सपना मिट जाता महाराज। ये भी सपना है, ये जिंदगी का ये भी सुपना है। इसलिए महापुरुष कहते हैं, खलक रैण का सपना, समझ मन कोई नहीं अपना। पत्ता जैसे डाल से टूटा, घड़ा ज्यों नीर का फूटा, ऐसे नर जाए जिंदगानी, अब तो चेत अभिमानी। हैं? पत्तो डाल टूटिया पछे पाछो थोड़ी लागे रूखड़ा रे, झाड़ रे, हैं? टूट गो तो टूट गो। ऐसे ही एक बार शरीर मिलियो, शरीर छूट गो तो पाछो शरीर मिले कि नहीं मिले, कोई भरोसो नहीं। इसलिए संत केवे, अब तो चेत अभिमानी। कांई अभिमान करे संसार माया रो, परपंच रो, संपत्ति रो, कांई अभिमान करे? अब तो जाग। भूलो मत देख तन गोरा, जगत में जीवड़ा है थोड़ा। तजो मद लोभ चतुराई, निसंग होई रहो जग माई। कांई शरीर री सुंदरता देखो, कांई शरीर रो कांई अभिमान करो। और शरीर हाड मांस रो है, मांयने कांई है, मल मूत्र की थैली है महाराज। बोलो राम। स्वामी राम सुखदास जी महाराज कहता, वो शरीर कांई है, मल मूत्र बनावणी एक फैक्ट्री है महाराज, इने अलावा कुछ नहीं है महाराज। बोलो राम। और शरीर, सब संसार रा लोग इन शरीर सुख में भोग में लागोड़ा है महाराज। भूलो मत देख तन गोरा, जगत में जीवड़ा थोड़ा, निसंग होई रहो जग माई, तजो मद लोभ चतुराई। अलग रहो महाराज संसार हूँ महाराज, न्यारा रहो, न्यारो है वही प्यारो है महाराज। बोलो राम। सजन परिवार सुत दारा, एक दिन होगा सब न्यारा, निकल जब प्राण जाएगा, कोई नहीं काम आवेगा। ये सजन परिवार है, पति पत्नी, भाई बहन, कुटुंब कबीलो, और सब, ये सब अलग रह जाई, सब न्यारा रह जाई महाराज। निकल जब प्राण जावेगा, कोई नहीं काम आवेगा। अमर मत जाण ई देहा, लगा सतनाम से नेहा, कटे जमजाल की फांसी, केवे कबीर अविनाशी। हैं? अमर मत जाण इण देही ने, शरीर ने अमर मत जाण, कोई अमर नहीं है। देहधारी थिर रया न कोई, क्या अवतार साध सिद्ध लोई। बड़ा बड़ा आया और गया महाराज संसार में, आपां ही जावां रा महाराज। बोलो राम। कटे जमजाल की फांसी, केवे कबीर अविनाशी। नाम सूं प्रीत लगाओ, सत्संग सूं राम जी सूं प्रीत लगाओ, बा जमजाल की फांसी कट जाई। आगे महापुरुष कांई केवे सतगुरु कबीर साहब, बालपण खेलण में खोया, तरुण भया नारी चसका, बिरधपणे तन कांपण लागो, खाट पड़ा करे ससका। बचपन जो है वो खेलने कूदने में ही गया और जवानी है वो काम कीड़ा में बीती, भोगों में बीती और बुढ़ापो आयो, फिर बाद में खाट में तो बैठो बैठो ससका करे महाराज। बोलो राम। हैं? जब लग, हैं? करना सो कर लीजिए काला केसां मांय। बोलो राम। करनो सो कर लो महाराज, काला केसां में कर लो। भजन करनो, सुमरण करनो, जो भी करनो है, महापुरुष के काला केसां में कर सकां, बुढ़ापा में फिर नहीं कर सकां। बुढ़ापा में फिर सत्ता कोनी रेवे हाथ में, अबार जवानी रे में हाथ में सत्ता है, अबार शक्ति भी है और अबार हाथ में चाबी भी है महाराज। बोलो राम। देखां कई लोगां री बुढ़ापा में सत्ता गी परी, शक्ति गी परी, चाबियां ही खोय ली हाथ में महाराज। बोलो राम। बैठा मुंडो देखे, पोळ में बैठा बैठा मुंडो देखे, रोटी घाले तो खाय ले, चाय देवे तो पी ले, राबड़ी देवे तो पी ले, नी जण बैठा है। बस सत्ता ही गी, शक्ति गी, हाथ में चाबियां कूंचियां ही खोय ली महाराज। बोलो राम। मुंडो देखो भली बैठा बैठा, बुढ़ापा में चाबियां ही खोय ली महाराज। बोलो राम। हैं? इण वास्ते महापुरुष के खाट पड़ा करे ससका, हैं? मिर्गा की नाभि बसे किस्तूरी, हैं? कैसे भरम मिटे पशु का, बिन सतगुरु इतना दुख पाओ, जैसे भटक मरा मिर्गा। मिर्गा की नाभि में किस्तूरी है, लेकिन मिर्गो जंगल में भटके महाराज रात दिन है, कैसे भरम मिटे पशु रो। है तो नाभि रे मांयने किस्तूरी, लेकिन उणने भरम है कि वा किस्तूरी कठी बारे है, जंगल में है, घास फूस सूंघे दौड़े, लेकिन किस्तूरी कठी मिले ही कोनी। सुख अपने आप रे मांयने है, हेली बाहिर भटके कांई, सब सुख है थारे घट मांई। हेली घट रा ज्ञान विचारो, कुण है थारो बोलण हारो, हेली करो ज्यांरी ओळखाई, थारो जन्म मरण मिट जाई। बोलो राम। वो अंदर में सुख है, आनंद है, लेकिन वो सुख तो आपां खोजां कोनी, बाहरलो सुख खोजां महाराज। बोलो राम। हाल भी आशा है, हाल भी तृष्णा है कि संसार में थोड़ो सुख मिल जाई, हैं? अरे, अबार नी मिले तो काले मिल जाई, काले नी परसूं मिल जाई, यूं करता बाट जोवां हां। और रात दिन धन रे परपंच में लागोड़ा हां, रात दिन गालियां हुणां, गुलामी करां, बोझो ढोवां, परेशान रेवां, चिंता करां, फिकर करां, हाय हाय करां, रोवां रात दिन, फिर भी दुख है मन में, भरम है कि संसार में सुख है महाराज। हैं? अमीरी में सुख नहीं है। कई लोगां रे मन में आशा है कि आज धन नहीं है, कल तो धन रजी, कल बड़ा साहूकार बण जावां, सेठ बण जावां, पइयाळा बण जावां, पछे पइया में सुख मिली। अरे महाराज, म्हाने अनुभव करियोड़ो है। मैं कई हेरां रे मांयने जाइन देखिया एड़ा एड़ा, जठे बम्बई में, कलकत्ता में मोटा मोटा सेठ है, जिनकने मोटी मोटी कारोबार है, फैक्ट्रियां है, बड़ी बड़ी मिलां है कपड़ा री, बाने देखिया हेठां रे वे, बाने घणो ही संपत्ति है, घणो ही धन, लेकिन वे रोटी नी खाय सके। डॉक्टर मना करियो, लूण नी खावणो, खाटो नी खावणो, मीठो नी खावणो, तेल नी खावणो, घी नी खावणो, जण पछे कांई खावां, जण नी खावणो जण, हैं? बोलो राम। हैं? अरे आपां लोग कितना भाग्यशाली हां, किसान लोग, मेहनत करां, मजदूरी करां, खेतां में काम करां, बढ़िया चोखा चोखा बाजरी रा होगरा खावां, हैं? कणी खीचड़ो खावां, कणी घी खावां, दूध खावां, दही खावां, हैं? मौज ही मौज। किसान लोगां रे मौज है, म्हारा गरीबां रे मौज है। मन लागो मेरो यार फकीरी में, जो सुख पायो राम भजन में, वो सुख नहीं अमीरी में। मन लागो मेरो यार फकीरी में। हैं? गरीबी में आनंद है महाराज, अमीरी में नहीं महाराज। गरीबी परमात्मा री यादी दिलावे, परमात्मा रो भजन करावे, अमीरी परमात्मा हूँ दूर रेवे। धनवंता धन में भूला, धनवंता धन में हरि भूला, मोह माया जग माई। निर्धन ताके मन संसो पड़ियो, हैं? विषयों का रस खाई, हैं? धनवंता धन में हरि भूला, मोह माया जग माई, हैं? धनवान लोग धन में हरि भूल गया महाराज, मोह माया जग माई। मोह माया रे में पड़ने वे धन में पड़ने परमात्मा ने भूलगा। और निर्धन आदमी भी भक्ति नी कर सके महाराज। जो निर्धन गरीब आदमी है, उणे बापड़ा ने काम धंधा में जाणो पड़े, परिवार रो पालन पोषण करणो पड़े, वो भी भक्ति नी कर सके, सत्संग में नी आ सके। उणे भी कठी कमठा में जावणो पड़े, खाणिया में भाटा निकल जावणो पड़े, कठी न कठी खेतां रे में हूड़ करने, निदाण करने, मजदूरी करने जावणो पड़े, वो भी भजन सत्संग में नी आ सके महाराज। अठे जिता भी आप लोग पधारिया और सब बीचरा लोग आयोड़ा हो, बोलो राम। इण वास्ते नी तो अमीर भक्ति सत्संग कर सके, नी गरीब कर सके। आप लोगां रे माथे बड़ी कृपा है राम जी री, दाता री, गुरु महाराज री, संतां री। आप लोग मध्यम वर्गीय, ज्यादा जिता जो लोग आवे सत्संग में सब मध्यम वर्गीय आवे, बीच का लोग, बे ही सत्संग कर सके, बे ही भजन कर सके, सेवा सुमरन कर सके, गरीब भी नी कर सके, अमीर भी नी कर सके महाराज। इण वास्ते सुख सत्संग में है, सुख भजन में है महाराज। और बारे आपां सुख खोजां, जैसे पाणी रे मांयने मीन रेवे, लेकिन वा पाणी में रहती हुई भी उदास है, दुखी है, वा प्यासी है। सतगुरु कबीर साहब गायो है, आपां भी परमात्मा रे मांयने रेवां, रात दिन सत्संग करां, अपणे सुख घट रे मांयने है, फिर भी आपां सुख ने बारे खोजां, अपणी पाणी आळी, मीन आळी, मछली आळी गति है। कबीर साहब गायो है। पाणी रे मांयने मीन पियासी रे, पाणी रे मांयने मीन पियासी रे, पाणी रे मांयने मीन पियासी। मोये सुण सुण आवे हांसी रे, मोये सुण सुण आवे हांसी, मोये सुण सुण आवे हांसी रे। पाणी रे मांयने मीन पियासी रे, पाणी रे मांयने मीन पियासी। बोलो, पाणी रे मांयने मीन पियासी। ए आत्म ज्ञान बिना नर भटके, आत्म ज्ञान बिना नर भटके, आत्म ज्ञान बिना नर भटके। कोई कोई मथुरा काशी रे भाई, कोई मथुरा काशी रे, ओ कोई मथुरा काशी रे। पाणी रे मांयने मीन पियासी रे, पाणी रे मांयने मीन, बजाओ। मोये सुण सुण आवे हांसी रे, मोये सुण सुण आवे, मोये सुण सुण आवे हांसी रे। पाणी रे मांयने मीन पियासी रे, पाणी रे मांयने मीन। ए मिरगां री नाभि बसे किस्तूरी रे, मिरगां री नाभि बसे किस्तूरी। बोलो, मिरगां री नाभि बसे किस्तूरी। ए वन वन फिरत उदासी रे, बोलो, वन वन फिरत उदास, ओ वन वन फिरत उदासी रे। पाणी रे मांयने मीन पियासी रे, पाणी रे मांयने मीन। मोये सुण सुण आवत हांसी रे, मोये सुण सुण आवत। पाणी रे मांयने मीन पियासी रे, पाणी रे मांयने मीन। ए जो मन बसियो त्रिलोकी बस में रे, जो मन बस भयो त्रिलोकी रे। ए यति जति सन्यासी रे, बोलो, यति जति सन्यासी रे, यति जति सन्यासी रे। पाणी रे मांयने मीन पियासी रे, पाणी रे मांयने मीन पियासी। मोये सुण सुण आवे हांसी रे, मोये सुण सुण आवे, मोये सुण सुण आवत हांसी रे, पाणी रे मांयने मीन पियासी रे, पाणी रे मांयने मीन। जो ध्यान करत निस दिन हरि हरि रे, जो जाको ध्यान धरत निस दिन हरि हरि रे, जाको ध्यान धरे हरि हरि रे। ए मुनिजन शेष इटियासी रे, बोलो मुनिजन शेष इटियासी रे, मुनिजन शेष इटियासी रे, पाणी रे मांयने मीन पियासी रे, पाणी रे मांयने मीन पियासी। मोये सुण सुण आवत हांसी रे, मोये सुण सुण आवत हांसी रे, पाणी रे मांयने मीन पियासी रे, पाणी रे मांयने मीन। ए जो तेरे घट माई बसे रे, जो तेरे घट माई बसे रे, जो तेरे घट माई बसे। ए परम पुरुष अविनाशी रे, बोलो परम पुरुष अविनाशी रे, परम पुरुष अविनाशी रे, पाणी रे मांयने मीन पियासी, पाणी रे मांयने मीन पियासी। मोये सुण सुण आवत हांसी रे, मोये सुण सुण आवत हांसी रे, पाणी रे मांयने मीन पियासी, पाणी रे मांयने मीन। हे हाजिर पर दूर बतावे, हे हाजिर पर दूर बतावे, हे हाजिर पर दूर बतावे। ए दूर की बात निराशी रे, बोलो दूर की बात निराशी रे, दूर की बात निराशी रे, पाणी रे मांयने मीन पियासी रे, पाणी रे मांयने मीन पियासी। मोये सुण सुण आवत हांसी रे, मोये सुण सुण आवत हांसी, पाणी रे मांयने मीन पियासी रे। केवे कबीर सुणो भाई संतो, केवे कबीर सुणो भाई, केवे कबीर सुणो भाई। ए बिन गुरु भरम न जासी रे, बोलो बिन गुरु भरम न जासी रे, बिन गुरु भरम न जासी रे, बोलो बिन गुरु भरम न जासी रे, पाणी रे मांयने मीन पियासी, पाणी रे मांयने मीन पियासी। मोये सुण सुण आवत हांसी रे, मोये सुण सुण आवत हांसी, मोये सुण सुण आवत हांसी रे, पाणी रे मांयने मीन पियासी रे, पाणी रे मांयने मीन पियासी रे। बोलो राम जी महाराज, सर्व संत महात्मा राम।